मत में जाविए और तज माया अभिमान। जय हो। ज्यों ज्यों पग आगे धरे, त्यों त्यों यज्ञ समान। ज्यों घणा। बाकी राज तुम्हारा दुर्योधन, कहना मन मारा। अरे 5 गाँव मारे पांडवों ने दे दे, बाकी राज तुम्हारा दुर्योधन, कहना मन मारा। अरे भारत रसियो भलो नहीं होए, भारत रसियो भलो नहीं होए। ए आया काल तुम्हारा दुर्योधन, मन वसन मारा। गढ़ गिरनार मांडवो दीजे, पूना शहर सतारा। अरे गढ़ गिरनार मांडवो दीजे, पूना शहर सतारा। अरे हसनापुर रो दे दे वैष्णो, हसनापुर रो दे दे। बाकी राज तुम्हारा दुर्योधन, मोनो वसन हमारा। अरे भारत धरसियों भलो नहीं होवे, भारत धरसियों भलो नहीं होवे। ए आया काल तुम्हारा दुर्योधन, मोनो वसन हमारा। अरे रण संग्राम दुरूर घणो राजन, थोड़ी बात विचारा। अरे धरती रे सुई नोक नहीं मिलसी, छिटकी रे बात विचारा। ये क्षत्रिय वंश का यही धर्म है, क्षत्रिय वंश का यही धर्म। चाहे जीतम चाहे हारो दुर्योधन, मोनो वसन हमारा। अरे रण संग्राम दुरो घणो राजन, रण संग्राम दुरो घणो राजन। ए थोड़ी बात विचारो दुर्योधन, मोनो वसन हमारा। रण संग्राम दुरूर घणो राजन, थोड़ी बात विचारा। ये धड़ से रे शीश हुए नर ने रा, धड़ से शीश हुए नर ने रा। धड़ भी चले तक किनारा दुर्योधन, मोनो वसन हमारा। हमें भारत धरसियों भलो नहीं होवे, भारत धरसियों भलो नहीं होवे। ए आया काल तुम्हारा दुर्योधन, मोनो वसन हमारा। कहाँ से आया, कौन बुलाया, कौन बुलाया पतियारा? हे राजनीति ने थे कोई जाणो, राजनीति ने थे कोई जाणो। हे गायों सरावण वाला दुर्योधन, मोनो वसन हमारा। अरे भारत धरसियो भलो नहीं होवे, भारत धरसियो भलो नहीं होवे। ये आया काल तुम्हारा दुर्योधन, अरे मोनो वसन हमारा। मोने नहीं रे हिया कई भूडा, फरसे कुटुंब सारा। ये सोच विचार सहदेव जी रे बोले, सोच विचार सहदेव जी। ये भाई मरावण वाला दुर्योधन, अरे मोनो वसन हमारा। कृष्ण बलदेव की, सतगुरु दयाल की, बाई हंसा मात की। दुर्योधन मानो वसन हमारा। और दुर्योधन ने जिण टेम में महाभारत रो युद्ध हरू वे उण पहला भगवान कृष्ण आवे दुर्योधन पाड़े। और दुर्योधन ने कहे, दुर्योधन, हमें रण संग्राम में फायदो नहीं है। युद्ध रे में फायदो नहीं है। और तू एक बात माने तो छोटा मोटा पांच गांव पांडवां ने दे रहा है और बाकी मुल्क सब थारे ही दे। वा बात दुर्योधन ने कई हकरी लागी। दुर्योधन कह्यो, पांच गांव देणा जणो तो परा देऊं। तो भगवान कृष्ण ने दुर्योधन कहे के लो थे को किया देणा? अरे के थारे मन हूं दे परा कनी, मारो कहणे हूं क्यों दे? के पांच गांव देणा, बाकी मुल्क है मारे ही है, पांच गांव देणा, थे को जका परा देऊं। उण टेम में भगवान कृष्ण है जो दुर्योधन रे हाथे छल कपट करे, और दुर्योधन ने कहे कि मूं कूं जका दे, तो गढ़ गिरनार मालवो दे दे, पूना शहर सतारा, हसनापुर दे दे बेसनो, दूजा राज तुम्हारा। अन एकदम दुर्योधन ने री आवे, के रे थोने इण वास्ते आया हो थे। गढ़ गिरनार मालवो पूना हतारा और हसनापुर रो राज होने दूं रो, इनो मैं कहूं करो बाबा वो। और विण टेम रे मां दुर्योधन ने री आई। और दुर्योधन ने भगवान कृष्ण ने ओळबो दे के मैं देत मारा भाई आ, देत पण हमें थोरे लगणो हूं, हमें नी दूं। धरती सुई नोक नी मिलसी, हमें धरती हुई री अणी मडे ती नी दूं। धरती सुई नोक नी मिलसी, युद्ध की बात विचारो। क्षत्रिय वंश का यही धर्म है, साए जीतो साए हारो। हमें तो ले तो युद्ध करे, जीते ले तो ले सके, बाकी हमें नी दूं। भगवान हमजावे, दुर्योधन, रण संग्राम दोरो है। रण संग्राम दोरो कण राजन थोड़ी बात विचारो। रण संग्राम दोरो है, माता एक पाए होई। रण संग्राम दोरो कण राजन थोड़ी बात विचारो। अरे धड़ से शीश होवे नर नेरा, धड़ विष लेत किनारा। के माता धड़ हूं एक पाए होई, जणो रण संग्राम होई, होरो को वे नहीं। और विण टेम में दुर्योधन कहे के मने डरावा रो काम नी है। थे जाणो भाई रण संग्राम दोरो है, नी बातों करो सको, मैं डर जाऊं। मैं भाई हो, पांडव पांच है। रण संग्राम करणो है, भले ही तैयार हो। माता एक भाई मोरा वे, एक मोरा वे। और भगवान कृष्ण कह रहे, हमजाए के थारे माथे काळ भमे, तू माने कोनी। और भगवान कृष्ण ने दुर्योधन के, कहां से आया, कौन बुलाया? थे कठूं आया हो, थाने बुलाया कण? वने पधार आदमी। कहां से आया, कौन बुलाया, कौन बुलाया पतियारा? अरे राजनीति ने थे कोई जाणो, थे गायों सरावण वाळा। थे ऊंगर पर गायों सराई, थोने कौन राजनीति कहूं वे? अने भगवान कह रहे, देखो तो खरी, ये माथे काळ भमे में। हाँ, मोने नहीं हिया का फूटा, करसी कुटुंब सहारा। सोच विचार सहदेव जी बोले, तू भाई मरावण वाळा, दुर्योधन कहणा मोन हमारा। अरे भारत ऋषियों भलो नहीं होवे, आ गया काळ तुम्हारा, दुर्योधन कहणा मोन हमारा।